सवाल कयो आहे शाह नवाज़। वो तो चए त साईं दाढ़ी खे कारो केस यानी कलर करण जाइज़ आहे या न। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। दाढ़ी या वारनि खे कारो कलर करण जाइज़ न आहे ऐं इन जे नाजाइज़ हुजण जा ॿ सबब आहिनि। पहिरियों सबब इहो आहे त कलर जेको दाढ़ी या वारनि खे कयो वञे थो त उन जी तह ॼमंदी आहे। जेकॾहिं वारनि ते या जिस्मनि ते उन कलर जी तह ॼमे थी त उन सां न वज़ू थींदो ऐं न वरी को उन सां गुस्ल लहंदो। जेकॾहिं वज़ू न थींदो त नमाज़ न थींदी, नमाज़ न थींदी त उहो गुनाहगार इन जे करे थींदो। इन जे करे कारो कलर करणु जाइज़ न आहे बल्कि हराम आहे। ऐं इन जे नाजाइज़ हुजण जो ॿियो सबब इहो आहे त हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन खां मना फरमाई आहे। जीअं हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हु जे वालिद हज़रत अबू क़ुहाफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु फ़तह मक्का जे ॾींहुं जॾहिं हुन ईमान आंदो त हुन जा वार सफ़ेद हुया। उन ते हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त गय्यरू हाज़ा बिशैइन वजतनिबु सवाद। पाण फरमायूं त इन जे वारनि खे कंहिं शइ सां तब्दील कयो, यानी उनखे मेहंदी हणो ॻाढ़े ऐं कारे कलर खां बचिजो। इन सही मुस्लिम जी हदीस मां मालूम थियो त वारनि ते कारो कलर करणु नाजाइज़ आहे, हराम आहे। इन खां बचणु घुरिजे। वल्लाहु आलम बिस्सवाब।